हाणे हिकिड़ी दफ़ा असां टे चारि ॼणा दोस्त हुजूं, इहे ॿार तनज़ीम ज़ोरनि ते विया हुजूं। राति जो पहुतासीं देरि सां पहुतासीं। राति जो तक़रीबन 1-1:30 बजे थी वई। सन जी स्टेशन खां वरी पियादा टांका तॾहिं हलंदा, कोकड़ो अधु हलंदो। पहुतासीं साईंअ जे उहो अंदरियूं बंगलो जेको उन में। ॿिए ॾींहुं कांग्रेस हुजे सॼे दोस्त अचणा हुजनि, दोस्त के सुम्ही रहिया हुजनि, के कीअं हुजनि। मूंखे असीं 3-4 ॼणा दोस्त, असांखे बुख तक़रीबन लॻल 3 टक थिया, असां मानी कान खाधी हुजे। माना 2 राती ऐं हिकिड़ो ॾींहुं मानी न खाधी हुजे। उथाणे अहमद खान ॾांहुं, बुला खान ॾांहुं एॾा विया हुजूं। पोइ इहे तर वरी हिते आबादियूं घटि आहिनि, आयासीं। असांजी हाणे पाण में कचहरी शुरू कईसीं त छाजो जो भुणको शुरू कयोसीं त साईं ते अंदरियूं जेको आहे न पोर्शन, उनजे भर में साईं जी राशका हुई। भुणको ॿुधाई त लठ हथ में टार्च बत्ती हलियो आयो निकिरी ॿाहिरि 2 बजे राति जो। अचे हीअं, अबा कहिड़ा आहियो? त सभिनी ॿुधायो साईं फिलहाल आहियूं। चई भला मानी खाधी अथव? असां पाण में सलाह त करे आयासीं न। चयो साईं खे ॿुधाइबो त बाबा असां मानी खाधल। चयोसि हा साईं असां मानी खाधी। पाण वियो, बसि 2-3 मिंट वेठो असां वटि, ईअं अधु कलाक में वियो। पंहिंजे हथ में मानी खीर ऐं इहो खणी आयो। हाणे हिते मैं साईं साल पैदा थो थिए ऐं उन वक़्तु इहे असांजे ज़हननि में इहे रोई पिया थो त बुख जे चहिरे खे हिकिड़ी माउ सुञाणे ॿियो जीएम से सुञाणे। त मुंहिंजो माउ वीचारी बुखियो पंहिंजो ॿारु हूंदो आहे न, उनखे यकदमि उनजे चहिरे मां उनखे मस्तु थियो। मानी असां खाए हाणे चई हाणे बाबा सुम्ही सुबुह जो स्पेशल नाश्तो ॾींदासीं। सुम्ही रहियासीं त चवां थो न, हिकिड़ो माण्हू तॾहिं त माण्हू मोहबत नौजवान पतंगनि जीअं ईंदा हुआ न, त सिर ॾियणु साईं ॾाढो ॾुखी ॻाल्हि आहे। जहिड़ो तहिड़ी का ॻाल्हि कान्हे, पर इहे त माण्हू जो बरसगीर जे अंदरि इन माण्हू जहिड़ी कारकुननि सां मोहबत। छो त बाबा इश्क सलामत खणी आया आहियो या ईमान सलामत।